मावां धियां गले लग्गियां, चारे कंधां निं चबारे दियां हल्लियां। दोस्तो, एह् जेह्ड़ा सुहाग रूपा गीत ऐ, दर्द बड़ा, खास करियै इक धी गै इत्थूं दी ग्रां दी ऐ, ओह् बैठी दी, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। किन्ना मुश्कल होंदा धियु गी अपने बाबल दी ड्योढ़ी चा कदम रक्खना, जिसलै पराया धन बनी जाना पौंदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? वर्षा। वर्षा जी, अत्थरूं दी गै वर्षा निकलदी जिसलै पैर डोली च पौंदा ऐ, पर पैह्ले चाऽ बड़े होंदे न, भाई ब्याह् जुड़े दा। अज्जकल दी पीढ़ी, खास करियै ब्याह् कोला पैह्ले मुलाकातां होई जंदियां। पैह्ले पराने जमाने दे बिच इक दूए गी दिक्खे दा बी निं होंदा। पंत परोह्त टिबड़ा दस्सी ओड़दे, भाई शकल नेही होनी, ओह् टिबड़े परा गुण दस्सी ओड़दे, भाई रंगा दा काला होना जां गोरा होर चिट्टा होना। पर अज्जकल सारा कुछ दिक्खी सुनियै होंदा, टिबड़े दे गुण घट्ट मिलदे, पर अपने दिल ज्यादा मिले दे होंदे न। पर फ्ही बी जिसलै कदम ड्योढ़ी कोला बाह्र रखोंदा ऐ, ते केह् मना गी होंदा? तुसें ते दर्द सेहे दा। मना च इ'यै भला जिस घर जा दे पता निं कनेहा घर होना। होंदा ते नमां ही घर ऐ, बेशक्क उं'दे कन्नै मिले दे होंदे, पर जिस घर जाना उस घर दे बारे, लोकें दे बारे थोह्ड़ी पता होंदा। इक चीज ऐ, केह् आखदे भई, मां प्यो जि'नें जन्म दित्ते दा, ओह् रिश्ता जेह्ड़ा पुन्न कमाई लैंदा दान करियै, ते धर्मा दा रिश्ता इक नमां जुड़दा। मती जिंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् बच्ची दी अगले घर निकलदी ऐ। ते अपने मां प्यो दा नांऽ तां गै रोशन होंदा जे अग्गें मां प्यो दी कदर रवै। ते केह् केह् कुड़ियें गी करने पौंदा? मां प्यो दा नांऽ रक्खने आस्तै, मतलब, हर गल्ल उं'दी, मतलब, मन्नियै चलने पौंदी, सब कुछ दिक्खियै चलने पौंदा। एह् निं कि हर गल्ल साढ़ी गै मनोऐ, कुछ उं'दी सुनने पौंदी, कुछ अपनी बी उ'नेंगी सनाने पौंदी कि नेईं, घर च इ'यां होना चाहिदा। इक गल्ल होर ऐ, आखदे भई सैह्न शक्ति औरत जिन्नी होर कुसै च नेईं। सैह्न शक्ति। पर गल्ल इक निं सैह्न होंदी। नेईं, नेईं, ऐसा निं ऐ, सारें च निं होंदा, पर सैह्न शक्ति अगर होऐ ते फिर गै घर निभदा, इ'यां निं निभदा। सैह्न शक्ति होना बड़ा सब तों ज्यादा दर्द झलदी ऐ मां जिसलै बच्चें गी जन्म दिंदी, उस तों बड्डा सैह्न शक्ति कोई निं होंदी। पर निक्की जेही गल्ल जेह्ड़ी होऐ, ओह् सूल की लगदी ऐ, जेह्ड़ी सस्स आखै? सस्स ते मां दा ओह् चीज निं ऐ, जिसलै लगदी ते मां दी बी लगदी ते सस्स दी बी लगदी, एह् गल्ल निं ऐ। पर एह् ऐ कि मां अग्गें बलोई जंदा ते सस्स अग्गें बलोंदा निं ऐ, बस इन्ना हारा फर्क। कि कुड़ियां बैठी दियां न, इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। इ'नें अजें अपनी जिंदगी दे कदम अग्गें रक्खने, अज्ज मां प्यो दे घर न, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? अंकिता। अंकिता जी, अंक ते प्राप्त कीते होने अच्छियां कताबां पढ़ियै। केह्ड़ी क्लासा च ओ? में इसलै एमए करा दी। केह्ड़े विशे पर? इंग्लिश। अंग्रेजी विशे दे उप्पर तुस मास्टर डिग्री करा दे ओ, हां जी। पर इक अपना विशे ऐ मातृभाशा दा, क्या उसी बी अपने कन्नै चलांदे ओ? आखदे भाशा ते कोई बी होऐ, ओह् सिक्खनी चाहिदी, पर मातृभाशा कदें निं भुल्लनी चाहिदी। ओह्दा ज्ञान ऐ? हां जी, बिल्कुल, डोगरी की छड्डनी। पर अज्जकल सब तों ज्यादा में जिन्ने बारी बी दिक्खना, जिसलै कुड़ियां कालेज, यूनिवर्सिटी पुजदियां ते पैह्ला कत्ल अपनी भाशा दा होंदा। नेईं, नेईं, में ते कदें निं कीता ऐ। मेरे ताईं डोगरी पैह्ला प्रैफरेंस रौंह्दा ऐ, पैह्ला उ'ऐ। सब तों ज्यादा में उसी करने गी म्हत्तव दिन्नी होन्नी। इक चीज ऐ, संस्कार जिसलै बदली जंदे न, आखदे भई ज्ञान पूरा आई जा ते कताबी कीड़ा बनने पौंदा। जिसलै कताबां पढ़ी पढ़ियै ज्ञान औंदा ते जेह्ड़े संस्कार अस ओह् भुल्ली जन्ने। जि'यां हून गल्ल चला दी ही भई लोह्ड़ी आह्ला म्हीना औने आह्ला, लोह्ड़ी दे बारे च तुहानू कोई ज्ञान ऐ? जे पराने बेल्ले च ते मामें कोला सुने दा होना, दादियें कोला सुने दा होना, अज्ज क्या थुआढ़े अंदर ओह् औंदा चेष्टा भई अस बी उ'ऐ लेई लोह्ड़ी मनाचै? हां, होंदा ते ऐ कि हां, अस बी उ'ऐ लेई मनाचै, पर अजकल ओह् नेईं रेह्दा सिस्टम। पैह्लें जांदे हे छोटे होंदे, हून बड्डे होए जि'यां, हून ते जांदे निं बिल्कुल बी। हून अपने घर उ'ऐ दो तिन्न घर जेह्ड़े अपने ताऊ हुंदे घर, उद्धर गै होई जन्ने होन्ने। पैह्लें ते आखदे भैनां बड़े हार परोई परोइयै बी रखदियां हां। हां, बिल्कुल जी, बिल्कुल। भ्राएं बास्तै। हां। ते कदें अजकल? हून बड्डे होई गेदे भ्राऽ बी सारे, ते हून कुद्धर परोने? हून उ'नेंगी ठंड निं लगदी कि मेवे आह्ला हार जेह्ड़ा दित्ता जा। हून सुक्के मेवे फड़काई ओड़ने होन्ने। सुक्के मेवे पकड़ाई ओड़दे ते ओह् बी सुक्के गै नोट पकड़ाई ओड़दे। आहो। उ'ऐ खरा, नोट आई जान ते चंगी गल्ल ऐ। होर केह्? पर इक गल्ल जेह्ड़ी लोह्ड़ी दे दिनें दे बिच 15 दिन पैह्ले लोक आपूं बिच्चें इकजुट होंदे हे, ओह्दे कन्नै मेल मलाप बधदा हा। हां। ओह् अच्छा हा जां अजकल कल्लो कल्ली जेह्ड़ी चला दी ओह् अच्छी? नेईं, नेईं, पैह्लें ठीक रौंह्दा हा, सारे कट्ठे रौंह्दे हे, सारे, मतलब कि हून दीदी हुंदे ब्याह् होई गेदे, पैह्लें कट्ठे होइयै जंदे हे लोह्ड़ी मंगन। ओह्कड़ी अपनी गै, मतलब, होंदा कि हां, जाना, मंगन जाना, ये वो, बट अजकल हैन्नी। ओह्के बब्बरुएं दा सोआद हा जेह्ड़ा मंगियै खाने दा जां जेह्ड़े घर पकदे न उं'दा सोआद? नेईं, उं'दा बड़ा सोआद होंदा हा। अजकल दा रेहा गै निं, चाऽ निं रेहा, जिन्ने मर्जी बब्बरू बनाओ ते। जे कोई तुहानू आखै भई लोह्ड़ी आह्ला कोई गीत औंदा, सनाई सकदे? लोह्ड़ी आह्ला। ओह् भुल्ली गेदा अंग्रेजी ने, उसी दबाई ओड़े दा। हां, ओह् ते। पर इक, ओह् ते छड्डो, अजकल कुड़ियें गी इक दो बी निं औंदा, उ'आं तुहानू औंदा? हां, इक दो औंदा। पक्का औंदा? 99 किन्ने होंदे न? 89। पक्का? हां जी। पिच्छुआं परमटी होआ दे, 59 किन्ने होंदे? नेईं। 59, 79। बिल्कुल, इत्थै आनियै फसी जंदे दोस्तो, अंग्रेजी पढ़ने आह्लियां कुड़ियां।